अस्सलाम वालेकुम टीवी बाला मुंगेंदवा हुरिहा बेफुना मरहबा दनवंग अरगंडु अब्दुल्ला मुआज रा इनमादो मेगाडिगत बेफुना मी अब्दुल खली रइसुल जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मुइज अथोतका पट्टवा पावा दतुर फुल के तेरें इनमादो के राइतुना अब्दुल कुमटका बाबा खासा अब्दुल कुरबु तिबेफुना हमें वगतुम केनस्तिर मटका रइसुल जमहूरिया मेदु इनमादो अबडागतुम राइतुन के फातुमनी एमन फाना वरं खून मरहबा दंडा वाफा एफआरएसल जमहूरिया वनी मेराशुगे काउंसिला अंगेनु का तरक्किया मसहे कुरा कमेटिया आदि राशुगे मुअस्ससातु के इसवेना बदल कुरा बाफा मिगे कुरे मनी ए बदल कुरे बं कुरिया केंता बाफा आदमी हा तैयार फा मनी इनमा दुगे रायतुना बदल कुरे बं मटका कुड़ा बगत कुरे कतरेगा मी रस्मियातु फेशेने अदरसल जमहूरिया के मी दतुर फुलते होतरे एमन कुन वडा करनवा हुरिहा रशिगावस रायतुना बदल कुरे मटका खास अहमद कमे देवा वतुं ए बदल कुरेबुन तहुगा रशुगे तरगिया कुरेबेने मुहिम मसकेतो के तफसीलता राइतुना हिस्सा कुरबा खासा होतका कैंपेन के मिफान राइतुना बे बड़ा कैंफा बाउतका ए रशुगे तरगिया कुरमा रावा फा खंखमा गोले गतुं मिहार कंग कुरे गेंदवा गतो तफसीलता हिस्सा कुरबम गेंदवा मगतो राइस विधा मुमि गेंदवनी मी हरकी ए रशुगा तरगिया मुहिम गिना मसकेतके कुरिया दाने आहरे कमुगा मगतो मिहारुगे कुरिया वै दोस्ता के तेरेगा राज्य के एक ही कांकोड़ तो का तरगी के एता मशरूत के फेशेने कम के यकीन का राइसवानी ते बाफा मिगतुम बोहिया वही कमा स्कूल तक के जागे इतुर कुरुमा अदि स्कूल तक ऑफिस इमारता लेबोरेटरी फदा वसीलत तक कायम करूं हिमने मिगतुन रदशु के सिखी मरकज तो के जागे इतुर कुरुमा लेबोरेटरी कायम करूं फदा अद राज्य हुरिहा रशे के सिखी मरकज का लेबोरेटरी कायम करूं हिमने हम अहम राइस के वद फुला एक गोता राज्य के एक ही कांकोड़ तो का बोहिया वही कम के माशरूत बिस्मी हारू कोरिया गेंदुमा बनी खांडाड़ो बाफा एक तो मिमा हो के तेरेगा ए माशरूत कोरिया गेंदु मटका बोहिया वही कम के हुरिहा माशरू कोरिया गेंदु मटका कॉन्ट्रैक्टर होदु मटका योदान खुराबान कम बनी विदालो इफा एकम के मसकेता माली वजाराया आदि इमारे कुरमा बे वजारा कोलिगें आमहारो दनी कोरिया गेंदवमु हम मियाँ एकीगा कुरिया होती रमदो मस एहन कमु रमदो महव्वस वांचे तैयारी ता सरकार मुंदानी वामु खास होतेगा एम में बोडो एम मसले की दादशा दिमाग फावा करंटु के मसला देते ने करंटु खेनुमा आदि एनोनस करंटु के वियुगा के मसला का हम एहम में करंटु फोर खोदुम का दिमावा एक एक दाहितंगे बहुरी नगतुं जनरेटर सेट तकुं अखशी के बावर करंटु फोर नुखोदम मकिबस बाय दादशुगा दिमाग फावा मसले आदमिका खमबस हल हो दादे मटका सरकार मनी निम वाफा मतो राइस निम वाफा वनी कुरिया रमदो महु के कुरिंग आद राज्य के मी हों दिरु कुरिहा रशिग के करंटु के मसलिया दायमी हल्ले होदा बाते वो आदे का मटका फेन कोऑपरेशन मिहार वनी मसकत के फट वाफा मिया एकीगा रमदो महा ए करंटु के यागिन का रागितो न कशवर वेगन दाने करंटु के नुम के मसलिया हल दिबिगे दाने हम मिया एकीगा मेनूना समारा दशुगा हुरी एतुर मसत का बस हल होदा दल मटका मसकत के कुरबा आद बाय दशुगा रागिरुम के मसले की इंतहा कुरमते फावा रर ए दशुगा जमान सुरे रागिरुम के मसले कुरमत लांजे फावे आद एक एक सालका तुगा दन्नवा के मसले हल नहो दे दिगुला के गसफावा रर बस भोरी ए गतरे का एम फोन राइस वाडा के नबी रस्मादु फदा रर हिमने एंकम राइस जमहूरिया वानी ए दशु के रागिरुम के मसले का बस हल होदवा देवाने खमा बिदालेफा मिगतुं मिया हारू बंदरु हेदुमा आदि राष्ट्रशुगा हिक्काफा सरहद त हिमाय कुमटका कोरिया गेंदवा मसके लाम हे ने उसूदा खुं आदि दमहट ने कोते कोरिया गेंदवे ने कोता रागिरुम के मसल बस ए मसल तक एकी मसल त हल्लु कुरमा आदि बंदौ त तरगी कुरमा बदर जागा इतुर कुरमा हम मिया एकीगा हिक रंग रशुगे बिंग हिक्कुं आदि हिक्काफा सरहद हिमाय कुमटका कोरिया गेंदा मशरू तकु के तेरें रागिरुम के मसल त गुलिदाम हे ने कोतं हल्लु कुरमा बनी खांडाड़ो बाफा अदे कम राडशु के मिहार गतरेगा रागिरुम के मसल तक बस हल्लु होदु मटका मसकत के कुरेवेने अदे मिहार एम इसकन दीगे कुरिया गेंदु म खांडाड़ो बाफा मनीबस
بس بويا كم مسألة تكان حل هو ده دول مقولة جندوا هاوسي مشروع تكان هم مياه كيكا رادر شو كسكوت تكان دماغ فاوا جاغا كده تكان حل كور ميقاتون إكان كما أدي تعليمي دائرة دماغ فاوا كيكا مسألة تكان حل كور ميقاتون سخي دائرة دماغ فاوا مسألة تكان حل هو ده دي وسيلة قائم كور متكا ميقاتون رادر شو كسكوت تكان جدام فرق كيا ما دول متكا بين ما كلاس روم تك أي ما ركوما نيكاندا روبافا أدريس نيموا فاوا ني ميهارو के सितंबर में के कुरी राज्य के पूरी का स्कूलिंग एसी को अनुता फिनी कुरेवेने को तक खंडारों वाफा मेहरबानी कूल प्रोग्राम में फट्टा वाफा नुता में कुरारों का स्कूल था एसी कुम के मशहूर फट्टा वाफा मैं तो मेहता ना वानी एम फटा में मशहूर फाशा वानी माफुशी का वामिया एक ही का इस विदाल वानी में मशहूर दे मेहतने को तेज कुरिया गेंदे वेने को इतने के मेहर हो दिफा वाकमा मैं तो याद कोई भी हकता है कि तेरे पूरी हार अशेगा स्कूल तक एसी कुरेवेने को तक खंडालोबा एकां कुरिया गेंदे वेने को तंग होता बा मियाहारु के सितंबर माह के कुरिंग राज्य के हुरिहा स्कूलिंग एसी को निम्माने कमगा रसूल जमहूरिया वानी विदाल एफा अदे मियाँ एक ही का हम फाहा खुलवे तालीमी दायरा के खुरी मिफता मस्ता तक हाल दुकुर मट्टा का क्लासरूम तक आटे मल्टीपर्पस हॉल तक इमारत कुरुमस हिमानु वाफा वाकम अम्मा मियाँ एक ही का सिखी दायरा बलादार का लेबोरेटरी तक कायम कुरुमा आदि टर्शरी फेमवर हॉस्पिटल तक तरक्की कुरुम फदा कांखम विस हिमने अदरसलु जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मोइज मेहरबानी इन्नमा दो रायतो ना बदल खुमट का वडा के मिहा हिसाब तो बेफुन हमें बागुतो बिरस्मिया तो गेनस्तेना मिहार में मालमा एवादे वडा गंडवनी देवी राज्य के इज्जत रईस जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मोइज تبارك الذي بيده الملك وهو على كل شيء قدير الذي خلق الموت والحياة ليبلوكم أيكم أحسن عملا وهو العزيز الغفور الذي خلق 7 سماوات طباقا ما ترى في خلق الرحمن من تفاوت فارجع البصر هل ترى من فطور ثم ارجع البصر كرتين ينقلب إليك البصر خاسئا وهو حسير ولقد زينا السماء الدنيا بمصابيح
بمصابيح وجعلناها رجوما للشياطين وأعتدنا لهم عذاب السعير وللذين كفروا بربهم عذاب جهنم وبئس المصير إذا ألقوا فيها سمعوا لها شهيقا وهي تفور تكاد تميز من الغيظ كلما ألقي فيها فوج سألهم خزنتها ألم يأتكم نذير صدق الله العظيم. بسم الله الرحمن الرحيم الحمد لله رب العالمين نعمتك جبري الله سبحانه وتعالى حمد الشكر كرم مي أمة الرحمة كمغا فنوّ بما النبي محمد صلى الله عليه وسلم صلوات سلام لبون دعاء كرم مي صلوات سلامغا اكاليغ فانغ إترو آلنا مترو صحابي شامل كرم दिव्य राज्य के इज्जत रईस जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मुइज़ दौलत के वज़ीरों इंगुरादू दायरा के इज्जत मेंबर अल्फादिल इब्राहिम फलाह कुंफुनी तक के वेरिंग इन्नमादू काउंसिल के मेंबरों इन्नमादू मुअस्ससा तक के वेरिंग इन्नमादू के लबुवती रय्यतुम अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकात आद मिरस्मियात की दिव्य राज्य के इज्जत रईस जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मुइज़ इन्नमादू रय्यतुन्ना बदल कुरे वुमब्बेवे हास उफावरी रस्मियात उफावरी खबर तक के उम्मीदायक मणिक फान के मी जियारत की अड़ुगण में न लिबिगेंदा शरफे अड़ुगण में न दिमा इफावा कंबड़ुन तक दति तक उम्मीद के नस्ते वाणे कमे एहन कमु अड़ुगण मेंगे हालत गातुम बल्ला वाले वुमा मणिक फान वडागेंदे विकमटक इन्नमादुगे हुरिहार यितुंगे नमुगा मरहबाया शुक्र दन्नवा मी उफावरी रस्मियात हुशाला मिदनी अड़ुगंड ग्रेड दिहागे दरिवर मरियम इम्ना फैसल कीर्ति कुरान के मूरिति आयतकुम मी उफावरी रस्मियात फशादिनी ग्रेड अशेगे दरिवर हुसैन यजान अहमद खुरिया देंगोती मरहबा देन्नेउमा शुक्र देन्नेउंगे गोतुं इन्नमादू काउंसिल के फरातुं वाहक फुल देक्केवुं मी नंबर फुरी हमको देवानी इन्नमादू काउंसिल के नायब रईस अल्फादिल अहमद रुजान नायब रईस अल्फादिल अहमद रुजान बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन
والصلاة والسلام على رسول الله نبينا محمد وعلى آله وصحبه أجمعين. दिव्य राज्य के इज्जत तेरी रईस जुमहूरिया डॉक्टर मोहम्मद मोइज़ दौलत के वज़ीर पार्लियामेंट्री ग्रुप के मेजॉरिटी लीडर इंगुरादू दायरा के इज्जत तेरे मेंबर अल्फालिल इब्राहिम फलाह मजलिस के इज्जत तेरी मेंबरों एक मुअस्ससा तका एक इदारा के इस वेरिंग इनामादू के लोबती रजीतूँ अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू. आदे मी जलसा का काउंसिल के फरातूँ ಹೆಚ್ಚೆ ದನ್ನವಾಲಮ ಮೆಲಿಪುಣ ಫುರ್ಸತುಗ ಅಳಗೊಂಡು ಎಮ್ಮೆ ಇಸ್ ವಾಜಿಬೇಕಮುಗ ಅಳಗೊಂಡು ದೆಕೆನಿ ಅದುಗೆ ರೈಸು ಜುಮ್ಹೂರಿಯ ಡಾಕ್ಟರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಮುಯಿಜ್ವಾ ಅಳಗೊಂಡು ಮೆಂಗೆ ರಶ ಬಡಾಗೆಂದೆ ವಿಕಮಟ್ಟಕ ಅಳಗೊಂಡು ಮೆಂಗೆ ರಶುಗೆ ರೈಯಿತುಂಗೆ ನಮುಗ ಮಣಿಕುಫಾಣ ಇಹ್ಲಾಸ್ ತೆರಿಕಮಾಯಕು ಮರುಹಬಾಯ ಸುಕುರ್ ದೆಂಡೆವು ಶುಕ್ರಿಯ ರೈಸ್ मेरे मी जलसा के कुरिंग अळगोंड में इन्नमादु काउंसिल वाणी रईस जुमहूरिया को बदलू में कुरिया गेंगोसा मी बदलू का अळगोंड में वाणी इन्नमादु के रय्यतुन्न तरक्की अंगेदी रय्यतुन ना नुहनु बेणवा मुहिम कंकन रईस जुमहूरिया हिस्सा कुरवाफा आदि मी कंकम हुरी गोंजे हुंता बेस अळगोंड में वाणी रईसा हिस्सा कुरवाफा मिगतो देने उन बदल करे भूमगा अळगोंड में रईसा हिस्सा कोल्ली कंकन रजितुन्ना हिस्सा कोल्लुम अळगोंड में फुर्सत के बेनु इफालन मिगतो अळगोंड में वाणी रईसा इन्नमादु के बंदरो अपग्रेड कोद्देवम अवस कोद्देवम इति दन्नवापा गिरा सरहद हिमाय कुनु के मसक्क तेरे नुनिमेवा बाय निम्मा देवुमपहु देवान फियावस बेनुवा कम अगिना रजितुं इतिफावाति एकम वेस्वाणी रईस के समालुकम अळगोंड में गेनेस्सा सिही मरकज गे हिदुम सोलगडीर बदल को एतागे ऑफिस इमारत एक्सटेंशन इतर को देव अळगोंड में वाणी रईस के अरुंग एदिफा मीगे तुरु स्कूल के मल्टीपर्पज हॉल आदि स्कूल के स्टाफ उन दिमायफावा मुवज्जफुं के जागा के दतिकं हल्लो को देव मटक मिराहुगा स्कूल का देबुरी इमारत ऑफिस आदि वेणुवा इतुरु कुलास्ता हिमिने कोता तरक्की कोद्देवम अळगोंड में वाणी रईस गारी होंगे दिफा मीगे तुरु नरुदमा गे माय लाइनु तंग अळादिनुम बेस अळगोंड में वाणी रईस गारी होंगे दिलवापा मिरारुगा फुलेट नुवा रो हाउस अळादिबुम गे इंतजाम हमजसा देबुम बेस एदिलेवी मीगे तुरु यूथ सेंटर गायम करेबुम ररुगे मगुता जमाने फेंबर तरक्की को तार ओळादिबुम बेस अळगोंड में वाणी एदिलवापा ररुगे फेनुगे हिदुमे मेदुकंडे मुंदातीवे ए इंतजाम तमेदु नुकंडी रय्यतुन्ना लिबेन इंतजाम हमजसा देवम बेस अळगोंड में वाणी रईस गारी होंगे दिलवापा इंजिनु गे करंट व्यूगा इतुरु जनरेटर ता होदा देवम बेस अळगोंड में वाणी एदिलवापा अदि गेदोर वेरिया लोन फसे है इंतजाम गे लिबेन इंतजाम हमजसा देवम बेस अळगोंड में वाणी रईस गारी होंगे दिलवापा मीगे इतुरु बोल्ट बिल्डिंग दायरा अमिल मसक्के तेरिंगना लोन स्कीम दिव्य राज्य का तारफ को देव मब्बेस अळगोंड में वाणी रईस गारी होंगे एदिफा एम फाहु आइटम में गोतुं अळगोंड में एदिफा वाणी सिनाई सरहद गोफेदे फाइबर कुणी फसे नत्ताले वेने गोते अळगोंड में गे मी नमादुं होदवा देबुमा अदि मीगे इतुरु अळगोंड में मादमा हेंदुनु बिंगाळम हमजेफावा आ काउंसिल इदारा रशुगे पुलिस स्टेशन के हिदुमे वीहावे सभाक रशुगे रय्यतुन्ना लिबिगे दाणे पद गोतक कुरिया गेंगोस देवुमा रईस गारी नुहानु हितुरामाय कोळगोंडु एदें इज्जते रईस मेदन्नेवि हुरिया कंकाम की वेस अळगोंड में रशुगे रय्यतुंगे तरक्की आशा रय्यतुंगे दिरिळुगे फेंबारु रंगळ कुर्मशा रय्यतुंगे दुळहियोकम आ मुहालत रंगळ कुर्म कोम्मे हें बेणु वा कंकं मिकंकम हास समालुकमे देवागे वीहावेस अवहक मिकंकम के हल्ल होदवा देवमकी अळगोंड में रय्यतुन नुहानु एदे एदुमे अळगोंड में रशुगे रय्यतुंगे फरातु मणिकुफानुगे सरकार फुरिहम एब्बारु लिबि वडागंडवन कमगे फुरिहम यगिंकं अळगोंड वरुवा अळगोंडुगे दुआकी मी इन्नमादुगे लोबेत रय्यतुन्न अल्लाह सुब्हानहु व तआला अदव्वर पहि मादमाय मिंबर कोद्देवु
अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुह. ಶುಕುರಿಯಾ ಕೌನ್ಸಿಲ್ಗೆ ನಾಯಬ್ ರೈಸ್ ದೆನ್ ಕುರಿಯ ದಾಣಿ ಇಂಗುರಾದು ದಾಯರಾಗೆ ಇಜ್ಜತರಿ ಮೆಂಬರ್ ಅಲ್ಫಾಲಿಲ್ ಇಬ್ರಾಹಿಂ ಫಲಾಹ್ಗೆ ವಾಹಕ ಫುಳುದೆಕ್ಕೆವು ಇಜ್ಜತರಿ ಮೆಂಬರ್ ಇಬ್ರಾಹಿಂ ಫಲಾಹ್. बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला मुहम्मदिन व आलिहि व सहबिहि अजमाइन. दिवहि राज्यगे इज्जते रईसुल जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मुईज़ एमन फानुगे अरिहुगा वडायगन्नेवि दौलतुगे इज्जते वज़ीरु कुंफुनितहुगे वेरिंग रय्यतु मजलिहुगे इज्जते मेंबरु खास गोतेग्ग इन नमादूगे काउंसिलरुन्ना इन नमादूगे एक मुअस्ससातहुगे वेरिन्ना इन नमादूगे लोबुएति मेहा रय्यतु अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुह. आदे एमे फुरतम वे साउंड हम आबस्वे गन्नानी वर अवधि नेति वर बिजी शेड्यूल लेग्ग उळुवम बेस ಹುಳಿ ರಾಜ್ಯಗೆ ಎಕಿ ಕಂಕೊಳ್ತಕ ರಾಜ್ಯಗೆ ಮೀಹುನ್ ದಿರಿ ಉಳುವ ಹುರಿಹಾ ರಶಕ ಆಳ್ಮೆಗೆ ಇಜ್ಜತೆ ರೈಸುಲ್ ಜುಮ್ಹೂರಿಯ ಕುರವ್ವಮು ಗೆಂದವ ದತುರು ಫುಳುತ್ತೆ ತಹುಗೆ ತೆರೆಯಿನ್ ರಾ ಇನ್ನಮಾದುವ ಮಿಯದು ಮಿ ವಡಾಯಗೆಂಡೆ ವಡಾಯಗತ್ತುಮ ಅಳ್ಗೊಂಡುಗೆ ಮಿ ರಶುಗೆ ಲೊಬ್ಬೆತಿ ಹುರಿಹಾ ರಯ್ಯತುಂಗೆ ನಮ್ಗ ಅದಿ ಆಳ್ಗೆ ಅಮಿಲ್ಲ ನಮ್ಗ ಇಜ್ಜತೆ ರೈಸುಲ್ ಜುಮ್ಹೂರಿಯಾಯ ವರ ಇಖ್ಲಾಸ್ ತೆರಿ ಕಮಾಯಕೋ ಶುಕುರು ದಂಡವ. आदे एव्वेस शक्केन्नई अळगोंडु मेन्न माज़ीगवेस वरग्गिन सियासी तजुरिबातक कुरेविच्च वरग्गिन रईसुं वेरिं फेनिच्च रईसकु एमणिक फाणु ए रईसकु राज्यगे रईसु जमहूरियाकमुगे मकामा हवालुवे वडायगे මිහාතන රාජ්‍යයේ මීහුන් දිරි උළුවා හුරිහා රශකම් අමිල්ල ෆුල වඩායගම් ඒ රජරුගේ කවුන්සිල් තකා බද්දල් කුරබ්වා ඒ රජරුගේ රයියතුන්නා එකියකි මුවස්සසා තකා බද්දල් කුරබ්වා රයියතුන්ගේ හාලු අහුවාලු මිහා අවහ මිහා ගාතුම් හැම එකනි මිහා හිසාව බෙල්ලෙවි හැම එකනි රයිසකි ડોક્ટર මොහම්මද් මුයිස් ආදේ අල්මෙන් बिरेकी मी सियासी जलसायनु एहनावे साउंड सियासी हिसाब गणक दतुरे नुकुराना उडकुडकों बेरुमतिन लाफा दतुरु दानी अलमेंड देहास तेविस फण अहरु राज्येग बेबुनु रियासी इंतिखाबुगा राज्येग मीहु वरगिन रय्यतुन्न ए रय्यतुन्न रंगळु ओगा तेरी वेरियक होदुमा ए दुरुमि एळि एळुमुगा हुरिहा एम्मेगिन रय्यतुंगे लोतकं एरी वेरियकी अलमेगे मियदुगे इज्जते रईसुल जमहूरिया एमडिक फाणकी देहास तेरवण आहारुं फेशिगेन देहास अशारवण आरामय राज्यगे हाउसिंग मिनिस्टर कमुगे मकाम अदाकुरे वीरुगा वर फुरिहमय वर काबिल कमा हेंगुन तेरिकमा विष्णुन तेरिकमा एको वर गिना तरग्गीगे राज्यगे हिंगुनु एम्मे बोडेति मशरूतं हिंगी मेस्तरियकी मियदु अलमेगे इज्जते रईसुल जमहूरिया हम या एकों एगे फाहुं एमनिक फाणु माले सिटी के मेयर कम हवाली वडाइने एमनिक फाणु अदा कुरे विजिम्मा तहुगे फुरिहम कम हिंगुन तेरिकमा विष्णुन तेरिकमा एमनिक फाणा दुरु फेंडले दुरु कम कुलदान कम आल्मेंगे राज्यगे वरगिन रय्यतुंगे लोतक एदुवहु फेनुनी राज्यगे मिवक्तु रईसुल जमहूरिया कमुगे मकाम अदा कुरुमं राज्यगे हुरी एम्मे काबिल बेफलकी आल्मेगे मेयदुगे इज्जते रईसुल जमहूरिया कम එම බේබුණු රියාසී ඉන්තිඛාබු එමනික් ෆාණු දෙවණ බුර්ග වර ෆුරිහම් අගුලබියතකුන් කාමියාබ හොත් දෙවි ශක්කෙන්නෙන් එයා
එක්කෝ එමරිකානු රාජ්‍යයේ රයිසුල් ජම්හුරියාකමගේ මසූලියත අදා කරන් ෆෙට්ටෙවි හම එයා එක්කෝ ජෙහිගෙන් ආයි රයියතුන් මජලිහුගේ ඉන්තිඛාබ් තිවි රාජ්‍යයේ ලොබෙති රයියතුන් එමරිකානු එකුරෙව්වි හම ඉතුබාර එක්ගොත මිහා හිසාබ රාජ්‍යයේ තාරීඛු ගවෙස් එව්වෙස් රයිසක එව්වෙස් සරුකාරක රාජ්‍යයේ රයියතුන් මජලිහුගේ මෙජොරිටි නුලිබේ මින්බරන් එමරිකානක් කරවවා ඉතුබාරික බොටකම රයියතුන් මජලිහුගේ මෙජොරිටි වෙස් රයිස් අල්මන්ගේ ඩොක්ටර් මොහම්මද් මුයිසා හවාල් කුරෙව්වි ಶಕ್ಕೆಣ್ಣೆ ಅವಳ ದತ್ತುರು ಕೊರೋ ಮಿದಣಿ ಅವಳಿಗೆ ಇಜ್ಜತೆ ರೈಸು ಜಂಹೂರಿಯಾಗೆ ಬೆರಿಕಮ್ಗೆ ಎಂಗಹಾರು ಕಡತ್ತುಕೋ ದೇವಣಾಹಾರ ಉಣಕಿ ರೈಸು ಜಂಹೂರಿಯಾಗೆ ಅರಿಹುಗ ಅಲ್ಲಾಹುಗೆ ರಹಮೆ ಫುಳು ವರ ಕ್ಯಾರಿ ಮಸಹಿಕುರಂಗೆ ಫುರುಸತ್ ಮೇ ಉಕ್ತಿ ಫುರಿ ಮೀಹೆ ಎಮರಿಕ್ಫಾಣು ವೆರಿಕಮ ಬಡಾಯಣ್ಣ ವೀರುಗ ದಿವಿಹಿ ರಾಜ್ಯಗೆ ಹಾಲತು ಒಗ್ಗೊಯ್ ಶಕ್ಕೆಣ್ಣೆ ರಾಜ್ಯಗ ವಗುತು ಆಬಾದಿಗೆ ಬೋಡು ಬೈಕಿ ವರ ತಾಲೀಮಿ ಬೇಫುಳು ರಾಜ್ಯಗೆ ಹಾಲತು ಮಿಂಬರು ಹುಡಿಹಾ ರಜ್ಯತುನಾಗಿ ಬಡಾಗಣ್ಣವಾ ವಕಿ ಸರುಕಾರಿಗೆ ನಂ ಕಿಯಾಣ ಕಮೆಣ್ಣೆ ಹುರಿಹಾ ಸರುಕಾರು ತಹಕುನ್ ನೆಗಿ ಲೋಣಾ ವಿದ್ಗೆನ್ ಎಮಣಿಕ್ಫಾಣ್ ವೆರಿಕಮ ಹವಾಲಿ ವಡಾಯಣ್ಣ ವೇರುಗ ರಾಜ್ಯಗೆ ದರಣಿಯೊತಿ ಸಲಾಮೆನ್ವಾ ಮಿಂಬರುಗ ಮೀಹ ಕವ್ಯಸ್ ಕುಂಫುಂಜ ಕವ್ಯಸ್ ಅದಿ ಗೌಮ ಕವ್ಯಸ್ ದರಣಿ ಎ ದರಣಿ ದೂಕುರ ದುನಿಯೆಗೆ ಮಾಲಿ ಇದಾರ ತಕುಂ ವಿಯಸ್ ಬೇಂಕು ತಕುಂ ವಿಯಸ್ ದೂಕುರ ಮಿಂಬರು ತಕೆನ್ ಹುರೆ ನೆಗೇನೆ ಗೊತ್ತಕೆನ್ ಹುರೆ ಎಹನಾವೆಸ್ ಬೈಕ್ ಲೋಣುತಕ ದರಣಿತ ದಿವಿಹಿ ರಾಜ್ಯ ನಗಾ ಫುಹುಡಿ ಹಗೀಗತುಗ ಎ ದರಣಿತಕ ಲೋಣುತ ದಿಂ ಬೈ ಗೌಮುತಕುಂ ದಿ ಫುಹುಡಿವೆಸ್ ಎಮ್ಮೆ ಏಕಶೀಗೆಂ ಬಾ ಗೊತ್ತವ್ವುರೆ ಬೊಡ ದಿವಿಹಿ ರಾಜ್ಯಂ ಏಗೆಂ ಅಣಿಯಾತಕೆ ಲಿಬೆಮಿಂ ಗೊತ್ತಕ ಬಲಾಗೆ ಎಹನಾವೆಸ್ ವೆರಿಂಗ್ ಎ ವೆರಿಂಗೆ ವೆರಿಕಮ ಹವಾಲು ವಡಾಗತುಮ ಫಹುವೆಸ್ ಕೊಮ್ಮೆ ವೆರಿಯಕುವೆಸ್ ಹಿತು ಗೋಣ್ಣನಿ ದೇವಣ ದೌರೆ ಮಿಯದಾ ಹಮೆಂಗ ಎಹನಾವೆಸ್ ಸಾಳು ತಿಬೆ ಪುಂಡ ವರ ಯಗಿಂ ಕಮಾಯಕೊ ದಂಡವಾಲಂ ಬೇಣು ಎವ್ವಾಹಕೆ ಬೈ ಆಳ್ವಣ್ಮೆಂಗೆ ಇಜ್ಜೆತ್ತೆ ರೈಸು ಜಂಹೂರಿಯಾಗೆ ಹಿಪ್ಪುಳುಗ ದೇವಣ ದೌರೆಂ ಒಯಗೆನ್ನು ಮಿಯದುವೆ ಮಶಕೆ ಕುರಪ್ಪಣಿ ಎಮಣಿಕ್ಫಾಣು ಬೇಣು ಫುಳುವಣಿ ಎಮಣಿಕ್ಫಾಣುಗ ರಯ್ಯ ತುಂಬಿ ದೆವ್ವಿ ಫಸ್ಸಹರು ದಿವೆಹಿ ರಾಜ್ಯಗ ಹೂರಿ ಮಸ್ಸಲ್ಲ ತಂ ಹಲ್ಲುಕೊ ದಿವೆಹಿ ರಾಜ್ಯ ಆಮಾ ಬಂದರಕಗ್ಗೆಂ ಗೊಸ್ತೆವ್ವ ಶಕ್ಕೆಣ್ಣೆ ಮೀಗೆ ಕುರೀಗ ವೆರಿಂ ಕುರಂಕುರಂ ಬೇಣುಂವಿ ಎಹೆ ನೌವೆಸ್ ದೇವಣ ದೌರೆಗ್ಗೆ ದಹಿವೆತು ಗಮುಗ ನುಕುರೆವಿ ಹೂರಿ ಎತ ಮಸ್ಸಲ್ ತಕೆ ಮಿ ಎಮಣಿಕ್ಫಾಣುಗೆ ಎಂಗಹರ ಮಿವಿ ಕೂಡ ದುವಸ್ಕೊಳ್ತರೇಗ ದಿವಿಹಿ ರಾಜ್ಯಗ ಮಿವಣಿ ಹಲ್ಲು ಕೊದ್ದೆಬ್ಬಾ ತರಗ್ಗಿಯಕಿ ಹಮೇಕಣಿ ರಶೆಗ್ಗ ಹಿಂಗ ಮಶ್ರೂತಕೆನ್ನು ಏವ್ವರೆ ಬೊಡ ಅಳುಳ್ಮೆಂಗೆ ತೆರೇಗ ಮಿಹಿರ ಉಫೆತಿಫ ಮಿಹಿರ ಮಸ್ತುವಾತಕೆಚ್ಚ ಎನೂಬೆಸ್ ಅಳುಳ್ಮೆಂ ಮಿ ಮುಜುತಮೋಗ ಮಿಹಿರ ನುಬಾ ಆದತಕ ಮಿಕಂಕಂ ಹಲ್ಲುಕೊ ಫದೆಂ ಕುರಿಯದ್ದಾಂ ಅಳುಮೆ ಮಸೆಕ್ಕೊಫಿಕಮ ಬಜ್ಞಾಮು ಅಳುಮೆನ್ನ ದತುರು ಕುರೆವೆ ಮಿಂಬರ್ಮಾ ಬೊಡುವಾನ್ ಅಳುಮೆಗೆ ಜುವಾನ್ ಜೀಲ್ ಸಲಾಮೆ ಕುರೆಬಿಚಿಕಂ ಬಜ್ಞಾಮು ಗೌಮ್ಗೆ ಮುಸ್ತಕ್ಬಲ್ ವರಂ ಉಜಾಲಾವಿಗೆಂತಾನ್ ಎಮಡಿಕ್ಫಾಣು ಯಾಳುಬಣಿ ಎಫಿಯವಳತ ಅಳುವಣಿಕೆ ರಯ್ಯತು ಮಜ್ಲಿಹುಗೆ ಮಿದಾಯರ ತಮ್ಸೀಲ್ ಕುರ ಮೆಂಬರು ಮಿಯದು ಮಿ ಅಳುವಣಿಗೆ ಉಫಾನ್ ರಶುಗ ವಾಹ ದೆಕ್ಕಿನಾವೆಸ್ ಅಳುವಣಿಕೆ ಸಿಯಾಸಿ ಗೊತ್ತು ಫಸ್ತರಿನ್ ಲಿಬಿಫೂರಿ ಮೀಹೆ ಫಸ್ರಂಗೆ ಬೊಯ್ එකමකු මිරේ මි වාහක මිදක්කණී ෆස්දරින්ගේ හග්ගුගවෙස් එම්මේ රශෙග්ග මේ වාහක දක්කණී ඒ මිවගුතු මි ෆුරුසත්ති ෆොයි ගොයි අලුගණ්ඩ යගීන් එමණික් ෆාන එකුරවා මසක්කේ පොළුගා මුලි රාජ්‍ය වකි රශෙ කුඩ රශෙ බොඩු රශෙ නිකමෙච්චේ ෆගීරේ මුස්සංජ නුබලා එමණික් ෆානෝ තරගී කොද්දේ ෆාන හේකුන් හිත්තවාන රජ්‍යතුන් මජලිහුගා අලුගණ්ඩ මෙන්න කොමිටි තහුගා මිසාලක මිනිමම් මොස්සසාතකා බෙහෙ කොමිටි 241 committee mitantanang sarukaruge mossa kama gulunhuri faraitak gende saazir ko mikankan balaru anu egeni maajiga kankan hinga furile goska antaris wawaru yalmen geto ema hagigatuga miyada hamayan emanik faane kurebi masakkapula mi emanik faanu divehi rajitun dege wa lobi emme karin fenna bai ki alugon rajitun majlihu membaru wazirun kumfuni tahuge veri abaduwe salmen lafaya irshad debbani usula hamaya kanuna gawaduge teren kankan kurabacche ඒගේ බේරක් කමෙ නුකුරබ්වච්ච ඒගේ බේරුම් කමෙ නුකුරබ්වච්ච අබදුවස් දෙවවා නසේ රජ්‍යතු මජලිහ අල්ම ඉන්තිඛාබ් මුවෆා අල්මෙන් හුරිහා මෙම්බරුන්ගෙන් ගොස් එම්මෙ ෆුරතම වෙස් එම්මෙ ෆුරතම දුවහුවෙස් එමඩික් වාණු මුලියාගේග විදාලේ බස් ෆුලකි තිබේ ෆුලුම් වාණේ රජ්‍යතු මජලිහුග නමූනා මෙම්බරුන් නම් නමූනා මජලිහකවා ගඩියන් හෙනුරු මජලිහ දාම් වාණේ ඉඛලාස් තරි කමායකෝ තිබේ ෆුලුගේ දායිරාතහුගේ රජ්‍යතුන්ගේ හාලු බලම් වාණේ දායිරාතක දතුරු කුරම් වාණේ රත්තකුන් රජ්‍යතුන්නා කෑරි මසකේ කුරම් වාණේ මේ හැම දරියකු බෆයකු දරියක දේවරුගේ හේව නැසේ පුල් දෙවි. තිය රයියතුන්ගේ හග්ගුග අලුමෙන් අබදු තිය රයියතුන් කංකම් බෙලුම නැසේ හෙතරිව වඩන්නේ. මිහාල් සල්මන වරකාරින් ෆෙඩේ මීගේ කුරියගවෙස් මාලියක ෆෙම්බොඩුවේ රඩරටුගවෙස් ෆෙම්බොඩුවේ. එහෙනවෙස් ෆෙම්බොඩුවේ එක්ගඩිය නුවාන එමනික් ෆාන අලුමෙන් නම් ඉෂාව දෙබ්බානේ මගුමච්ච නුකුන්නා හෙනුකුම රයියතුන් හාලු බලා එබේ ෆුන්න දතිකමෙන් ඔතිය එකංකම් හල්ලු කොත් දෙපාෂ.
මේ දෙබ්බා නසේ එම වර ෆසේහකම සෝෂල් මීඩියා ග වාහක දෙක්කුමකි ඒ වර සිම්පල් කම එහෙනම් හගීගී වාහකේ නුන් එදක්කමණේකි අබදුවස් අලුගණෙන් නුදකෙන් රයිස් ડોક્ટર මොහම්මද් මුයිස් ඉන්නවීම කනු හම අලුගණු එමඩික් ෆාවුන්ඩ් එත්තන්තාගේ ස්වා තිබේ ෆොන්න අලුගණුගේ රයියතුන් කාරි දෙන්නෙවි මිවරුගේ රයිසක අලුණු අදි මසක්ක දෙන්නු කරමෙ අලුණු සෙල් රයිසකයක මසක්ක කුරෙවි කුරින් එහෙන් නාවස් මිවදුගේ රයිසු ජම්හූරියා වරුගේ දිවෙහි රයියතුන් ඕගා තෙරි වෙරියකු තිබේ ෆොන්න කන්නු ෆෙන්නානේ අලුණු තන්නවා දෙමති යාල්මන්ගේ තරග්ගීගේ හුරි මශ්රූතහුගේ වාහක අලුණ මියදාහමේ දතුරු මියයි මිකුරි දවලතුගේ හුරි දරණිත එමඩික් ෆාවුන්ඩ් එව්ස් කහලා දරංජ ඩියු නොකෝ බේරුගේ ගවමතකවස් එහෙන් තතන සූරිහ උරිහා ලෝණතක දුවහුන් දුවහ දක්කම් එව්ස් දිවෙහි රජ්‍යතක කේම් බුයිමෙන් නිදුමෙන් ආරාම කුරුමේ බේස් වරුවෙන් මිකංකමෙන් උඤ්ඤ නුවේ එහෙන් නවවස් අලුගණුමෙන් මියදාහමේ දතුරු කුරවියර එමඩික් ෆාවුන්ඩ් වඩායි නැවි දිවෙහි රුෆියාවස් චාපණු කුරම්වා එමඩික් ෆාවුන්ඩ් මිදියා අහරින් හාදු වගුති හල්ලක අශෙක්ක බිලියන් රුපියා චාප කොල්ලිනම දිවෙහි කුම්ෆුණිතක බහාලෙ විදානෙච්චි කරුදාහුගේ ගොතුක ඒ වර ෆසේහකම ඒ කොම්මෙ වෙරියකම එකම් තකුරාරක විදාලොම් අල්මේ කාරිගෙන් දෙවි ෆයිසා චාප කරන් තිම්ම මඩි ෆාන් බේනු ෆුලෙන්ුවේ ෆයිසා චාප කුරාතනු මියදු ඩොලරුගේ අගු මිහිර නවාර රුපියා නෝනි අශා රුපියා ගේඩු බදල වෙගෙන් දානේ 520 රුපියායි ෆයිසා චාප කුරේ විදාන එයාම වග ෆයිසා අනෙහෙන් කුරි සමාඩු ගුණඤ්ඤ වග ෆයිසා ජෙහුන් කාල කමින්ගේ එහෙනම්සේ හුරිහා කමක එමඩික් ෆාවුන්ඩ් ඉෂාරෙක් කුරබමු බල්ලවමු රෙයා දුවාලු මිහා බුරාග මසකේ කුරබා රයිසන් අලු නුදකේ තියවල් මිදෙන්නේවි ෆතිහු මෙන්දමු දුවාලු එව්ස් ආරාම් කුරෙම නැති දිවෙහි මේ කවමුගු හුරි මස්සල්තන් හැම එකංගලම එමඩික් ෆාවුන්ඩ් මසකේ පොල් කුරබන්නේ එම අලුගණු අලුණුගේ ලොබෙති රජතුන දායරාගේ ෆස් රටුගේ ලොබෙති රජතුන දෙංගෝ යගින් කමකි දායරාගේ ෆස් රටුගේ මියගුතු හුට්ටිෆා මීන මසකයි තබ්බස් අදි අල ෆැෂන් හුරි මශ්රූතවේ සල්ලාහුගේ රහමතුණු එ බාරු ස්පීඩුගේ ෆැෂගෙන් දානේ කමුගේ යගින් කන් අලුගණගේ බොතේ එම අලුගණ්ඩේ තකුරාරකොම් වකි ප්‍රොජෙක්ට් දන්නවා කන් නැතින් කොම්මෙ රටෙක්ගවෙස් කවුන්සිල් රයිස් එදණි ඒ වාහකත දන්නවමු අලුගණ්ඩ තිබේ ෆොන්න දන්නවාලෙන් බේනුමනි යගින් කන් දෙන් බේනුමනි තිබේ ෆොන්නක අල්මගේ මියදුගේ රයිස් ජම්හූරියා වර්ග රයිස් නුදිබේන දුලිබේනගේ වකි මිරෆ් රජ්‍යතුන් නන්නු මේ දායරා රජ්‍යතුන් නන්නු දිවෙහි රාජ්‍යයේ ලොබෙති එව්ස් රජ්‍යතක ලිබේන එම්මෙ ඕගාතරි එම්මෙ හවරයිස කියල්මගේ දෙසි රයිස් ජම්හූරියා එව දුරුගා තෆාතු වාහකත දක්කාණ කමෙන්නේ තිබේ ෆොන්න කුරියන් වෙතාග ෆෙනිගෙන් දාණි තෆාතු රයිසේ කුරින් අල්ගොන් මෙ නුදකේක වර කහලා ෆරන් ඕගාතරි දිවෙහි කවම කුරියරුවා දිවෙහි කවම කුරි මස්සල්තන් හල්ලු කරා වෙරිය ෆෙනිගෙන් දාණි මෙරේ අකි අල්ගොන් කවස් මාගෙන වාහක දක්කාක වගුතෝ ඉරෙන්නු අලුණු ඉසෙත්තේ රයිස් ජම්හූරියා දෙංගෝ යගින් කමකි අල්මන්ගේ මි හුරිහා රජ්‍යතු මිතිබි රයිස්ගේ පහයි පොළුගයි අල්මෙ මිතිබි රයිස්ගේ සරුකාර තායිද කොගෙන්නේ ඉරාත් පොල් කුරබියාමු රයිස්ති මේ කවමු හැම මග එල්මට්ටක අතිකුරමු ගෙන්දා බුරා මසක්කේ පොළුගා අල්මෙන් එ බාලුන් අල්මගේ හුරිහා මි දායරාගේ ෆසරුගේ රජ්‍යතුන්ගේ ෆරාතුන් වෙස් රයිසන් එම්මෙ ෆුරිහමය ලිබේන කමගේ ෆුරිහම යගින් කම් මේ ෆසරුගේ රජ්‍යතුන්ගේ ෆරාතුන් අල්මෙන් අරුවන් අදි අල්මෙන් ගේ මි රෂා අදි මි දායරාගේ හුරිහා රෂකති කුරබා ziyarat alunu hami dairake huriha ratege rayyatunge namuga alun amilla namuga izate raisu jamhuriyaya raisu jamhuriyage cabinet wazirunna kumpunitahuge wedinna tibe fronti kurabba masakke pula wara ikhlas tarika maakon marhabaya shukuru dannamal wahkonni malani wara boda shukriya ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜ್ಜತ್ ರಿಮೆಂಬರ್ ಕುರಿಯ ದೆಂಗೊತಿ ಮಿರಸ್ಮಿಯಾತುಗೆ ಎಮ್ಮೆ ಶರಫ್ವರಿ ನಂಬರ್ ಆದ್ ದಿವೆಹಿ ರಾಜ್ಯಗೆ ಇಜ್ಜತ್ತೆರಿ ರೈಸು ಜುಮ್ಹೂರಿಯಾ ಡಾಕ್ಟರ್ ಮುಹಮ್ಮದ್ ಮುಯಿಜ್ಜುಗೆ ವಾಹಕ ಫುಳುದಕ್ಕೆವು ದಿವೆಹಿ ರಾಜ್ಯಗೆ ಇಜ್ಜತ್ತೆರಿ ರೈಸು ಜುಮ್ಹೂರಿಯಾ ಡಾಕ್ಟರ್ ಮುಹಮ್ಮದ್ ಮುಯಿಜ್ बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलाम अला रसूलिल्लाह व अला आलिहि व सहबिहि अजमईन इन्नमादु कौंसिल अदि मुअस्ससातवगे वेरिंग दायरागे इज्जतेरी मजलिस मेंबर रशुगे खिदमतेरी
ඉස්රව්වෙහින් මාවඩින් රශුගේ ලොබ්වෙති රයිතුන් වඩාගෙන් තිබ්බෙවි එම්මහා අහුන්නාහුතුම් අදි මිජල්සා දුරාගාතුම් අඩුවස්සව බල්ලවා හුරිහා ලොබ්වෙති රයිතු අස්සලාමු අලයිකුම් වරහමතුල්ලාහි වබරකාතු ඉරෝස්සුණු ෆහුම් අවුන් මෙන්න මිරෂන් ආදවුනි නමස්ති බේෆුළුන් නුකුම වඩාගෙන් කිව්වි වර හූඩු මර්හබාය එකමට්ටක අවුණුගේ හිතුගේ එම්මෙ ෆුම්මිනුම් වර පොඩ ශුකුරු දන්නවා ශුක්‍රියා ආද අවුණු රයිතුන් ගාත යන්නනි රයිතුන් බේනුවා කන්තත්ත කෑරි ගාතුන් ඔළුම් ෆිලුවෑගේ එකංකම අවස් හල්ලුතකේ ගෙනස් තිනුමුග මස්සකෙතකේ කුරුම එයි අවුන් අබදුස් එකං කුරන් බේනුම්වා අදි කුරා ගොතකිවස් ඉන්තිඛාබ තෙරේග රයිතුන්න මිරෂුගේ රයිතුන්න වරගින කන්තත්තව ගවුඩ වාණි මස්සකේ කොද්දේනකම වෞදත වෙෆ මිහාරු අවුන් ෆාස් කොෆේ බජටුගේ තෙරෙන් ඉරාදු කරවියා මිකංකමුග අමලි සිෆා ජෙහිගෙන් දාන අවුණු මිරේ තිබේ ෆුන්න ඒ යගින්කන් දිනුමට්ටක මිතන මෙයයි ආද මිගොතුන් අවුණු හම දන්නවාද රශුගේ තරග්ගියටක එකි මසකෙත්ත කුරංචි ෆෙබහුරි මිහුරිහා කමෙව්වෙස් මිරශුගේ අයිතුම් බේනුම් වාගොත කොද්දිනුමුග අවුණු මේ ඉරාදු කවියා වර බාරු ස්පීඩුග මසකෙත්ත ಫಶಾಗಣಗೆನ್ ಕುರಿಯ ಗೆಂದಾಣ ಕಮಗ ಯಗೆನ್ ಕಂತಿವೆ ಫುಣ್ಣಂ ಅರುವ ಆದ ಅವನು ಮಿಯಹರ ಫಾಸ್ ಕುರಿ ಬಜೆಟುಗೆ ಎಮ್ಮೆ ಇಸ್ಕಮೆ ದಿ ಫೊಣ್ಣಾಣಿ ರಾಜ್ಯಗೆ ರೈತುಣ್ಣ ಎಮ್ಮೆ ಬೊಡ ಬೇಣು ಜೀಫಾವ ಕಂತ ಗೆದೊರುಗೆ ಮಸಲ್ಲ ಹಲ್ಲು ಕುರುಮ ಗೆದೊರುಗೆ ಮಶ್ರೂತ ರಾಜ್ಯಗೆ ಕಂಕೊಳ್ತವಗ ಹಿಂಗುಮ ಬೋಹ್ಯಾ ವಹಿಕಮಗ ಮಸಲೆಯ ದಾಯಿಮಿ ಹಲ್ಲೆಗೆ ನೆಸ್ತಿನುಮಗ ಮಸೆ ಕುರುಮ ಮಶ್ರೂತ ಹಿಂಗುಮ ಕೆಂಪೇನ್ ತೆರೆಗ ಅವನು ಮಿರಶುಗ ವೆಸ್ ಗೆದೊರುಗ ಮಸ್ಸದ ಹಲ್ಲು ಕುರುಮ ಬೌದು ಫೌಣ್ಣಾಣ್ ಎಗೊತುಂ ಗೆದೊರುಗ ಮಸ್ಸದ ಹಲ್ಲು ಕುರುಮಟ್ಟಕ ಮಿರಶುಗ ಹೌಸಿ ಮಶ್ರು ಹಿಂಗಾಣೆ ವಾಹಕ ಅವನು ದೆನ್ನೆವಿ ಆದ ಮಿಮಹುಗ ಬಾಕಿ ಮಿ ದೋಸ್ಕೊಳ್ತೆರೇಗ ಮಿಹಾರು ಹೌಸಿ ಮಿನಿಸ್ಟ್ರಿಯ ಫಿನಾನ್ಸ್ ಮಿನಿಸ್ಟ್ರಿಯ ಗುಳಿಗೆ ಎಕುರವ ಮಸಕ್ಕತು ಅವನು ಮಿ ಯುಲಾನ್ ಕುರಾಣ ಮೀರಶುಗ ಅಳ ಹೌಸ್ ಯೂನಿಟ್ ತ ಹಿಮಿನೆ ಹೆಂಗ್ ರಾಜ್ಯಗ ಹುರಿಹಾ ರಶೆಗ್ ಅವನು ಬೌದು ವಿ ಹುರಿಹಾ ಮಶ್ರೂತ ಹಿಂಗುಮ ಎಕಿ ಫರಾತ್ತಂ ಓದುಮ ಎಮಸಕ್ಕೆ ಮಿಯಹರು ಮಿಮಹುಗ ತೆರೇಗ ಅವನು ಮೆಂಗ್ ಬಿಡಂ ಹುಳುವಾದಂಗೆ ಬ ಇರಾದ ಕುರವಿಯ ಮಿರಶುಗ ಕೌನ್ಸಿಲುಂ ಬಿನ್ ಕಂಡಾಳಾದಿಂಗ ಆವಾಹಕ ಕೌನ್ಸಿಲುಂ ಇದಾಳುವಣಿ ಪ್ಲಾನ್ಗ ಕಂಡಾಳ ವಾಹಕ ಬಿನ್ ಹಮಜೆಹುನು ಹಮಜಿಹಿಗೆ ದಿಯುಮು ಕಾಂಟ್ರಾಕ್ಟರು ಹಮಜೆಹುಮ ಯಾಕೀಗ ಮಿರಶುಗ ಫನ್ಸಾಸ್ ಯೂನಿಟುಗೆ ಹೌಸಿಂಗ್ ಮಶ್ರುವ ಇರಾದ ಕುರವಿಯ ಅವನು ಹಿಂಗಣ್ಣಿ ಮಾಫ ವಾಹಕ ದಂಡವ ಆದೆ ದೆಂಗೆಮ್ಮೆ ಇಸ್ಕಮೆ ದೆಣಿ ಮಿರಶುಗ ದೆಂಗೂರಿ ಹುರಿಹಾ ಮಶ್ರೂತಕವ್ವೆ ಸಮ ಅಮಲಿ ಸಿಫೆಗೆನೋಮು ಗೊತ್ತುಂ ಅಸಕೆತ್ತ ಕುರುಮ ಮಿಗೊತ್ತುಂ ವೆಸ್ ತೌಲೀಮಿ ದಾಯಿರ ಅದಿ ಸಿಹಿ ದಾಯಿರಾಯ ಹುರಿ ಮಶ್ರೂತ ಹಿಂಗುಮಕಿ ಬಜೆಟುಗ ದೆಂಗೆಮ್ಮೆ ಇಸ್ಕಂದೆ ಕಂತತ್ತ එහෙන් දෙන්න වියස් ඒකි රඩරසුග එරසක එම්මෙ මුහිමවා එහෙන් කංකම හම ඉස්කන්දේ ගොත උන්නාන් මිරසුග බන්දරුග ඔයි මස්සල බන්දරුග ජාග ඉතුරුකො බන්දරු බොඩු කුරුමකි මිරසුග එම්මෙ ෆුලාකො අදි රාජ්‍යගේ නිස්බතුම් වෙස් එම්මෙ ෆුලාකො හිඟ මුන්දා මසක්කේ ඔඩි බණු ඔඩි දෝනි ෆහරු යොටු ಮಸಕ್ಕೆ ಮಾವಡಿ ಕಮಗೆ ಮಸಕ್ಕೆ ಕುರುಮಶ ಅದಿ ಜುಮ್ಲಕೊ ರೈತುಂಗೆ ಸೋದಿ ತರಗ್ಗಿಯ ವರಂ ಮುಹಿಮು ಕಮೆ ಎಹ್ವಿಮ ಮಿಹಾರು ಹವಾಲು ಕುರೆಫವ ಮಶ್ರೂ ಬಂದರು ಬೊಡು ಕುರುಮ ಹವಾಲು ಕುರೆಫವ ಮಶ್ರೂವ ಎಮ್ಮೆ ಇಸ್ಕನ್ ದೀಗೆ ಎ ಮಶ್ರೂ ಇರಾದು ಕವಿಯ ಅಮಲಿ ಗೊತ್ತು ಹಿಂಗದಿ
නිම්මදෙන් අවුන් මෙන් කුරංචේ හුරියා මස්කතේ කුරාණකම යගින් තිබෙෆුනා උඩාව ආද එමසක්කේ කුරවිගෙන් දියාම ඉරාදු කවියා විදෙන්න විහෙන් එක්සෝදි ගොතුම් මිරසුක කුරා මස්කෙත්තක වර බොඩ ෆසෙහෙන් බලිබේ අධිහ මෑකේග අවුන් දන්නවාලම් බේනු बोट बिल्डिंग इंडस्ट्री का मिरशुग मिकुरवे मसक्केत्तवुग अदि जुम्लको राज्य गवेस एमसके कुरा दिवेहिन्न वरम मुहिम कंतत्तके आवुन में कुरं सरुकारु सियास्त कोन्नानी कंडाला अदि मिरे आवुंडु मिरशुगे इसको मसे कुरवा बय मावडिन्न बद्दल कोल्लेवुनु एबे फ्लुम वडागन आवुना मस्सरा कोल्लेवि मैगंडु गोतेग्ग ओय दतिकमकी ಫೈನಾನ್ಸಿಂಗ್ ನುಣಿಯ ಫಾಸಾ ಹೋದಾಗೆ ಇಂಡಸ್ಟ್ರಿಗ ಮಶ್ರೂತ ಹಿಂಗಾಗೆ ಕುರಿಯ ದ್ಯೂಮಗೊಯ್ದ ಅತಿಕ ಲೋನು ನೆಗು ಎಕಮುಗ ಬ್ಯಾಂಕಿಂಗ್ ನಿಜಾಮ್ಗ ತೆರೆಗ ಮಾಬುಡು ಫಹಿಕಮೆಂಗ್ ಅದಿನೆ ಅವಣ್ಮೆಂಗೆ ಸಿಯಾಸ್ತುಗ ಕಂಡಳ ಫೊಣ್ಣನ ಮಿದಾಯಿರಾಕಿ ಸರುಕಾರುಗೆ ಮಶ್ರೂತವುಗ ಎಮ್ಮೆ ಇಸ್ಕಂದೇಣಿ ದಿವೆಹಿನ್ನ ಕಮ ಈ ಕೆಂಪೇನ್ ಗೌಂಡು ವೌದೆ ದಿವೆಹಿನ್ನಂಗೆ ಇಸ್ಕಂದೆ ದಾಯಿರಾತವು ತೆರೆಗೆ ಹಿಮೆನೆ ದಾಯಿರ अदि वाकिंग इसकंदे गोता बाकी खास कमे गोतु हम मिदायरा उनमें कांडेली कैबिनेट का सियासत गोतु का सिनेमा फोड़नाने एम मियदु अवुन कुरोन मिरे कुरोन मस्टरा गालीगा अदि अवुन में मिदने सियासत का तेरे अवुन में इरादु कुरविया एकमक मि दायरा का मसे कुरा बेफुन्ना बेनुवा कंकम का तेरे लुई गोतेग्गा राहुना कानुदा लुईगो तेग्ग नेगे लोन स्कीम लोन नेगे नको इंग्रादु कवे आगुण में बैंक निजाम तेरे हम जस्सा देने कम आउंड दन्नवा एरो मी इंडस्ट्री का मसेकुरा राज्य के कंकोल तो मसेकुरा अदि मी अतोलुग मसेकुरा फरातक वर बोड इंडस्ट्री फुला कुरं फुर्सत लिपे देवनकमक आउंड बेनु में नु मिदाइरागा बेरु मी हुंगे गुले कश मी दिवेहिन्न खासको आउंड में कैबिनेट का सियासत तेरे मैनिफेस्टो के तेरे आउन में सियासत एलाइन कुफ़े गोतुम वस दिवेहिन्न खास कुरम बेनु वादायरा एहनमस मी फन्न मी हुन्नु कुतुमग हुरि हुरस्तके बहुरे जुवान कुदि मिदायरा वणुमग एमे मिरशुग मिदायरा तमरीनु देवेन मरुकजे हेदुमकी आउनु कुरं गस्त कुरा कमेक्कं आउनु तिबे फुन्न दन्नवा एमा स्किल्स डेवलपमेंट मिनिस्ट्री के तेरे एउन उसूल के तेरे एकम बेनुवा कंकं आवुन में हमजस्सदि इरादु कुरविया मी रशुग मी फन्नु मी मसक्कतुग दायिराग कुरिय दाम बेनुवा जुवानुना तमरीनु दिबेन गोइन हमजस्सा देवेन गोइ फहि कोद्देन इरादु कुरविया फहि कोद्देवि मी दायिराग मी दिवेहिं नं खास दिवेहिं एकणि मसे कुरा दायरा गोतुग तमरीनु वगे अन्न दिवेहिं इतुरुवेගෙන් දා दायरा गोतुग वातं දෙකෙන් බේනු එකම සරුකාරොන් කොද්දෙන් ජේන हम හුරියා කම රත් කවුන් කොද්දෙන් කම දන්නවා දැන් ඔති බින් ලිබේ කවුන්සිලුන් කුයද්දේ බිමුග මිවගොත දහිතකේ බහුරේ සරුකාරුගේ සියාසතුස් එකම එහා බොඩ ෆහි මිහතන කොෆනෝ තීම එලිබේ බින් කුය ලිබේ මුද්දතු මා කුරුවීම वर बड़े दत्ते बाद बड़े प्रोजेक्ट्स नगागे कुरिया द्यूमग हुरी दत्तंगे बहुरी एहिम आउंड में बीमा बे सियासत के तेरे इरादु कव्या सरुकारु काउंसिल फहि को देना दिगु मुद्दत एबिंत कुय देवेन गो विस्सक नहारु दुवह एबिंत कुय नेगेन गोत इरादु कव्या एग्रीमेंट हदागे ए कॉन्फिडेंस इंडस्ट्री इन्वेस्ट कुरंग नोनियामु क्लाइंट गोतुग अन्नम बेनुवा फरातक लिबेन गोत तिबे फुन्ना एकमग मगु फहिवाने गोत दिगु मुद्दत एबिंत कुय नेगेन गोत आउन में मी इंडस्ट्री का मसे कुरा राज्य घुरिया रशेगे एकं हमय गोत हमच सादेन कम उड दन्नवा आद एहम विमा मैगंडु गोतेग्ग लोन नेगुमुग हुरि दत्तकम दत्तक बीमुगे दतिकम आदि मि फन्न वन्नम बेनुवा फरातक हुरि दत्तक मिकंकं इरादु कुरविया आउन में हमजस्ස देनकं ए आउन मिदे मी दन्ना वाहकिकी मिरशुग एकं हमजि आदि मी दायराग मसे कुरा एहन रशुग सेरु एकं हमजि गेन दान आदि हमया एकीग मी दायराय नुकुन्न बेनुवा फरातकं ए फुर्सत लिबिगेन दियामा ए आउन हितुं वर बोडो कुरियरु में दिवेहिन्न मी मसकत नुकुतुमगे दिबिगेन दानकम
ආද මේගේ තුරුන් දැන් මිරෂෝ කුරන් හොරි කංකම බදාදාර සිහි දායිරාග සිහි මරුකදවුන් වෞදුවින් කැම්පේන් ගේ තෙරේග තිබේ ෆුල් බේනුවා ගොත එකංක ෆහිකොත් දෙන එක්කමක වසීලතුක ගොතුම් වසීෆාය මුසෆුන් ගොතුක ඩගාමි හුන්නා ජාග ඉතුරු කුරුම මිහෙන් ගොස් වරක් ගින කන්තත්ත එ බහුරි කුරංචෙහෙ ඉමාරාතු ගොතුම් තකති ගොතුම් මුසෆුන් ගොතුම් මසක්කේ කුරානුනේ හිදුමෙද්දේ ගඩි ඉතුරු කුරුම මි අවුණු ජුම්ලකෝ කැම්පේන් ගවි වවුදු අනෙක මිරේග ජල්ස බද්දලුමුග වෙසම එකමුග වාහකහම එබේ ෆුලුන් හිස්සා කුරෙබෙවි එම එක මොති හම අවුණු වවුදු ගොත කුරන් එම මියහරුග තෙරේග අවුල්මෙන් මශ්රූ කුරිය ගෙන්දානේ තිබේ ෆුලුන් බේනුවා ගොත අවුණු වවුදු ගොත සිහි මරුකසුගේ කන්තත්ත මිදෙන්නවි හුරිහා කම හැමජිහින් දා ගොත හැමජස්ස දේන කම අවුණු තිබේ ෆුන් හම තකුරාරුකෝ යගින් කොද්දේ දැන් ඔතේ ස්කූල් ගේ කන්ත අවුණු කුරින් දෙන්නවි හෙන් ජුම්ලා ගොතෙග මෑගණු සියාසතකී බජටුග තවදීමි දායිරා සිහි දායිරා කුරියරුන් බෝහියාව හිකම්ගේ මශ්රූත වේ ෆහුම් එම තවදීමි දායිරා බලාරුග මිරසු ස්කූල් ගේ මසක්කෙත්තක අවුණු මෙන් කුරන් එබජෙහෙ ස්කූල් ගේ ජාග ඉතුරු කුරුම ක්ලාස්රූම් ඉතුරු කුරුම් আদি එකි කහල කන්තතක ඉදාරි මස්කෙ කුරුම আদি එකි කහල වසීලතන් ඉතුරු කුරුම ජාග ඉතුරු කුරුන් එබජෙහෙ ආ මශ්රූ එකමුග හින්ගන් ජෙහෙ කමෙන් එහෙම තවදීමි වුසාරා එකීග ස්කූල් আদি කවුන්සිල් ගුලිගෙන් කුරෙන් ඔයි හෆ්තාතවග අදි මස්තවග මසකෙත එක්කෝ නිම්මදී ඉරාදුකවියා වරන් අවහන් එකමන් අමලි සිෆ ගෙනවෙන මියහරුග බජටුන් අවුණුමෙන් වාණි එකම ජාග හමජස්සාෆ එහෙවිම මියහරු තෙරේග මි ස්කූල්ගේ බේනුවා කන්තත්ත හමජස්සුමට්ටක හින්ගංචෙහෙ මශ්රූගේ මසක්ක හිඟාණකම් වෙසම අවුණු තිබෙෆුණා හම යගින් කම ඇකික දන්නවා එයි වෙසම අවුණු වවුදු වෙෆෙක්කම එගොත වවුදා එගොත කොද්දේනකම යගින් කන්දේ ආද දැන් හැම යකීග වර්ගින එහෙ මසකෙත් සෙබහුරි කුරංජෙහෙ ජුම්ලා ගොතේ ගහම අවුන් විවාහක මිදන්නවල් දැන් කොම්මෙ දායිරා ගස් එයි ගිරා සරහද්දු ගේ මසක්කකම ගවියස් එකමන් ඉතුරු මසකෙත් කුරං එබහුරි මිරසුග හැම යකීග නාරුදමාගේ සෙබහුරි හල්ලු කුරංජෙහෙ අදි ඉතුරු කුරංජෙහෙ එක්ස්ටෙන්ෂන් මසකෙත් කවස් කුරං එබහුරි අදි මීගේ ඉතුරු මගු හෙදුම කීවස් මගු තවග මසකෙවස් නරුදමාගේ මසකෙන් එක්කොන් හල්ලු මායකීග කුරංජෙහෙ කම මිකංකන් තරුතීබ කුරවිගෙන් කුරියන් වෙ දෝස්තවග මෑගණු ගොතක මිදයහරු මියහරා මියන්නහර කී මිගොතන් අවුන් මෙන් හුරි මසකෙත අමලි ගොතුම් ෆෂා ගොතන් අවුන් ප්ලෑන් කොෆෙ දෙයහරු එහි මිරාදු කවිය එගොත කුරිය ගෙන්දන් අවුන් හම ගස්තු කුරා වාහක දන්නවන් අද එයා එකීග ජුවානුන්න බේනුම්වා එකි කහලා කුලිවරු ෆැසිලිටි ත ගායම් කුරුම් ಹಾಸ ಗೊತ್ತೆಗ್ಗ ಅವನು ಬೌದ್ಧ ಫೋನ್ನಾಣ ಫುಟ್ಬಾಲ್ ದಂಡುಗೆ ವಾಹಕ ಫುಟ್ಬಾಲ್ ದಂಡುಗೆ ಮಸಕ್ಕೆ ಬೆಸ್ ಬೌದ್ಧ ವಿ ಗೊತ್ತ ನಿರಾದ ಕವಿಯ ಕೊದ್ದೇನಕಂ ಹಮ ಫುಟ್ಬಾಲ್ ಕುಳುವ ಹುರಿಯ ಬೇಫ್ಲುಂಗ್ನ ಯಗಿನ್ ಕೆರೋಮ್ ಗೊತ್ತಗೊಂಡು ದಂಡವ ಆದ ಜುಮ್ಲಕೊಂ ಹಮ ಮಿದೆನ್ನವಿ ಹುರಿಯ ದಾಯಿರಾಗ ಮಸಕೆತ್ತ ಮಿದೆಯಹರ ಬಹಾಲೆವಿಗೆ ಕುರಿಯ ದಾಣೆ ಫೆಶಿಫುರಿ ಮಶ್ರೂತ ನಿಮ್ಮದಿನುಮ ಬೌದ್ಧ ಫಹುರಿ ಆ ಮಶ್ರೂತ ಕುರಿಯ ಗೆಂದಿಯುಮ එම ඉරාදු කවියා කුරියෙන් ඔය දොස්තකි ඉන්නමාදෝගේ තරග්ගියට්ටක තිබේ ෆෘන්ති උම්මීදු කුරා කංකං හම හගීගතුග සවුන්මෙන් කුරාන දොස්ත අවුන්මෙන් ඉරාදු කවියා අවුන් බෞද්ධ ෆ්‍රි වෞත ෆුද්දුමුග එව්වසරක ෆහතක නොජෙහෙන අවුන ඉගේ අවුන් වි වෞත අවුන්මෙන් උන්නානි එකංකං රස්මී කොමිහාරු ප්‍රෝග්‍රෑම් කොෆ ප්ලෑන් කොෆ කුරිය ගෙන්දාන ගොයි මිදි ආහාර තරේග අවුන් මෙන්න ಮಾಗಿನ ಮಸಕೆತ್ತಕ್ಕೆ ನುಕುರವುನಿ ಹಮ ಅವಳ್ಮೆನ್ನ ಇಕ್ಸೋದುಗ ಹಲ್ಲುಕುರ ಕೊಮ್ಮೆಂಜಿ ಹಿಫುರಿ ಕಂಕಮ ಇಸ್ಕಂದೇಂಜಿ ಹಿಮಾಯಕಿ ಅದಿ ಹಮಾಯಕೀಗ ಮಾಗಿನ ಮಶ್ರೂತಕ್ಕೆ ಹಿಂಗೆ ಗೊತ್ತ ಕಣ್ಣು ಅವಳ್ಮೆನ್ನ ಏರುಗ ಮಜ್ಲಿಸ್ ತೆರೆ ಬಜೆಟ್ ಅವಳ್ಮೆನ್ನ ಹಮಜಸ್ಸ ದಿನೀವೆಸ್ ದೇವಾಹಕತ ಕೊಮ್ಮೆ ಅವಳ್ತ ಕುರಾರನು ಕುರಾಣ ಮಿಹಾರು ಮ್ಯೋತಿ ಇರಾದುಕ ವೀತಿ ಅವಳ್ಮೆಂಗ್ ಇಕ್ಸೋದು ಹಮೇಕೆ ಏಳುವಿಗೆ ಅದಿ ಕುರಿಯ ದೇವೇನ ಮಗು ಫಹಿ ಕುರೈಫ ಹೇಮ ಮಿಯಹಾರು ತೆರೆಗ ಫೆನಿಗೆನ್ ದಾಣಿ ಮಿ ಮಸಕ್ಕೆತ ಹಿಂಗಾತ ಆದೆ ಇರಾದು ಕವಿಯ ಮಿ ದೆನ್ನವಿ ಗೊತ್ತ ಮಿರಶುಗ ಹಿಂಗಂ ಹುರಿಹಾ ಮಸಕ್ಕೆತ್ತಕ್ಕೆ ಕುರಿಯಂ ದೋಸ್ತವಗ ಕೊದ್ದೇನ ಕಮ ಯಗಿಕಂ ಅವನರುವ ಅವನು ದೆನ್ ಮಿರಶಂ ಅಣ್ಣಾಣಿ ಇರಾದು ಕವಿಯ ಮಿಕಂಕಂ ನಿಮಿಗೆ ತಿಬೆ ಫುನ್ನಾಕೀಗ
ಅಂಕೊಳೆ ಬೋಡ ಕಮಗ ಉಫಲುಗ ಬ್ಯಾರಿವೆ ಉಫಾಫಾಳು ಕುರುಮಗೆ ಕೊಮ್ಮೆಸ್ ಕಮೆಗೆ ಬ್ಯಾರಿವ ಏ ಅಗಿಂಕಂತ ಬೇಕು ನಾವು ಅರುವಮು ಅವನು ವಾಹಕೊಂಡು ನಿಮ್ಮಾಲ ಅವನಿಗೆ ದುವಾಯಕಿ ಅವನ ಮೆ ಕುರ ಮಸಕ್ಕತ್ತು ಅಲ್ಲಾಹ್ ಸುಬ್ಹಾನಹು ವ ತಆಲಾ ಬರಕಾ ಲೆವ್ವು ಅವನ ಮೆಗೆ ಕೌಮ್ಗೆ ಕಂಕಂ ಹವಮಗ ಗೆಂದಿಯುಮುಗ ಅವನ ಮೆ ನೈ ಹೋ ತೌಫೀಕ್ ಮಿಂಬರ್ ಕುರೆವು ಆಮೀನ್ ವಮಾ ತೌಫೀಕಿ ಇಲ್ಲಾ ಬಿಲ್ಲಾಹಿ ಅಲೈಹಿ ತವಕ್ಕಲ್ತು ವ ಇಲೈಹಿ ಉನೀಬ್ ವಸ್ಸಲಾಮು ಅಲೈಕುಂ ವ ರಹಮತುಲ್ಲಾಹಿ ವ ಬರಕಾತುಹು. ಶುಕುರಿಯ ದಿವೆಹಿರಾಜ್ಯಗೆ ಇಜ್ಜೈತೆರಿ ರೈಸು ಜುಮ್ಹೂರಿಯ ಮಿರಸ್ಮಿಯಾತು ನಿಮಿಗೆಂದಾಣಿ ಕೌಮಿ ಸಲಾಮು ಅದಿ ಎ ಅಫಹು ಇಜ್ಜೈತೆರಿ ರೈಸು ಜುಮ್ಹೂರಿಯ ಸ್ಕೂಲ್ ಸೀನಿಯಾ ದರಿವರುನ್ನಾಕ್ ಫೋಟೋ ಎಣ್ಣೆಂಗೆವುಂ ಒಣ್ಣಾಣಿ ವಾಹಕ ದಣ್ಣವಂ ಕೌಮಿ ಸಲಾಮಂ ಇಹ್ತಿರಾಮ್ ಕುರೆವುಂಗೆ ಗೊತ್ತುಂ ಮಿರಸ್ಮಿಯಾತ ವಡಾಗೆನ್ನೆವಿ ಎಮ್ಮೆಹ ಬೇಫುಳುಂ ಕೌಮಿ ಸಲಾಮುಗ ಬಾವೆರಿವೆ ವಡಾಗತುಮ ಕೊಳತ್ತೆದುವೆ ವಡಾಗತುಮ ದಣ್ಣವಂ ವಸ್ಸಲಾಮು ಅಲೈಕುಂ ವರಹಮತುಲ್ಲಾಹಿ ವಬರಕಾತ್. Nasra